Welcome to Time News Studios. You are watching 9 PM Bulletin. इलेक्शन कमीशन जो मौजूदा हालत में है वो नहीं चल सकती। इलेक्शन कमीशन को बहसीयत मजमूई इस्तीफ़ा देना चाहिए, क्योंकि उसके बगैर और कोई तरीका नहीं है जिससे कोई एतमाद जो है वो बहाल हो सके। वफाकी सरकार इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान का इस्तीफ़ा जो मुतालबो करे छॾियो। वफाकी वज़ीर शफ़क़त महमूद चयो आहे त इलेक्शन कमीशन न्यूट्रल अंपायर जो किरदार अदा न करे रही है ऐं PTI सूदो केर बि उन ते एतमाद न पियो करे। इलेक्शन कमीशन के मजमूई तौर इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे। हुकूमत अहिड़ी इलेक्शन कमीशन ठाहिणु घुरे थी जंहिं ते सियासी जमातनि खे एतमाद हुजे। सेनेट चूंडनि में जेको कुझु थियो उन जी ज़िम्मेवार इलेक्शन कमीशन आहे। चीफ इलेक्शन कमिश्नर बि ज़िम्मेवारियूं निभाइण में नाकाम रहियो। वफाकी वज़ीरनि जी अॼोकी प्रेस कॉन्फ्रेंस इदारनि ते हमले बराबरि आहे। हुकूमत चूंड हाराए वई त उन में इलेक्शन कमीशन जो कहिड़ो रोल आहे। नवाज़ लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त डस्का चूंड में 20 प्रिज़ाइडिंग ऑफिसरनि खे अग़वा कयो वियो। बदतरीन धांधली बावजूद मुखालिफ़ उम्मीदवार खे वोट न मिलिया। हुकूमत इलेक्शन कमीशन खां पलान छो थी वठे। हुकूमत इलेक्शन कमीशन खां मुआफ़ी वठण बदिरां उन ते हमलो कयो। मरियम नवाज़ चयो त PDM जे सुभाणे वारे इजलास में इस्तीफ़ाउनि वारो मामिलो क्लियर थी वेंदो। सेनेट चेयरमैन जी चूंड कराईंदड़ शख़्स इलेक्शन कमीशन जो न लॻी रहियो हो। सुप्रीम कोर्ट में बल्दियाती चूंडनि वारे केस ते ॿुधणी दौरान सेनेट चूंडनि जो ज़िक्र थियण ते जस्टिस काज़ी फैज़ ईसा जा रिमार्क्स। जस्टिस काज़ी फैज़ ईसा चयो त छा सेनेट रूल्स में लिखियलु आहे त इलेक्शन कमीशन जो सेनेट चूंडनि सां वास्तो न आहे। DG इलेक्शन कमीशन चयो त IG आर्टिकल 60 तहत सेनेट जो अख्तियार आहे त चेयरमैन जी चूंड करे। जस्टिस काज़ी फैज़ ईसा चयो त आइन में किथे लिखियलु आहे त इलेक्शन कमीशन सेनेट चेयरमैन जी चूंड न कराईंदी। ॿुधायो वञे त छा सेनेट जूं चूंडूं इलेक्शन कमीशन करायूं हुयूं। सुप्रीम कोर्ट जे रजिस्ट्रार खे चूंडनि जे हवाले सां केसिस जल्द ॿुधण लाइ मुक़ररु करण जी हिदायत। अदालत पंहिंजे हुकुम में चयो त रजिस्ट्रार केसिस ते बेंच जोड़ण लाइ मामिलो जल्द चीफ जस्टिस ॾांहुं माणे। कराची के इलाके कोरंगी नंबर 5 में रेंजर्स की गाड़ी भरिसां धमाको। उमरकोट वासी रेंजर्स एहलकार रोशन अली शहीद। 2 रेंजर्स एहलकारनि हिक पुलिस एहलकार समेत 8 ॼणा ज़ख़्मी। पुलिस जो चवणु आहे त शुरूआती जांच मूजिबि बम मोटरसाइकिल में नस्ब थियलु हो। लॻे थो त रिमोट कंट्रोल सां धमाको कयो वियो। धमाके जा CCTV फुटेजिस बि साम्हूं अची विया। फुटेजिस में रेंजर्स की गाड़ी वटि धमाको थींदे ॾिसी सघिजे थो। गवर्नर सिंध नोटिस वरितो। एडिशनल IG खां रिपोर्ट तलब। IG सिंध वरी SSP ओला खां रिपोर्ट घुरे वरिती। हुकूमत पेट्रोलियम शयुनि जे अघनि में फेरफार करे छॾी। गासलेट ₹3.42 महांगो। लाइट डीज़ल जे अघनि में ₹2.19 वाध। पेट्रोल जा अघ बरक़रार। नाणे वारी वज़ारत चयो आहे त पेट्रोल जी क़ीमत ₹111.90 फ़ी लीटर बरक़रार रहंदी। नवां अघ 16 मार्च खां लागू हूंदा। सेनेट चेयरमैन जी चूंड में प्रिज़ाइडिंग ऑफिसर असांजा वोट रद्द करे हुकूमती उम्मीदवार खे खटरायो। अदालत जो फ़ैसिलो अचण सां ख़बर पइजी वेंदी त सेनेट चूंडनि में बि हुकूमत हाराए वई। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त सेनेट चेयरमैन जी चूंड में यूसुफ रज़ा गिलानी खे 49 ऐं हुकूमती उम्मीदवार खे 48 वोट मिलिया हुआ। प्रिज़ाइडिंग ऑफिसर यूसुफ रज़ा गिलानी जा वोट रद्द कया। PDM जे सुभाणे वारे इजलास में अॻिते जी हिकमत अमली बाबति अहम फ़ैसिला थींदा। हैदराबाद के दौरे दौरान बिलावल भुट्टो ज़रदारी लाइव स्टॉक एक्सपो में शिरकत कई। PP चेयरमैन तरफां काटली बेले में बूटा पोखण वारी मुहिम जो इफ्तिताह। मरियम नवाज़ के धमकियूं मिली रहियूं आहिनि। अदालतूं आख़िरी उम्मीद बणिजी चुकियूं आहिनि। ॿुधायो वञे त जाइज़ वोट खे छो रद्द कयो वियो। वोट रद्द करण जो मलबो बि अदालतुनि मथां विधो वियो आहे। PDM सरबराह मौलाना फज़लुर रहमान चयो आहे त पार्लियामेंट मां इस्तीफ़ा न ॾींदासीं त शायदि लॉन्ग मार्च जो असर न थिए। सुभाणे PDM जे इजलास में अहम फ़ैसिला कया वेंदा। आपने काले करतूतों की स्याही फेंक रहे हैं। ना ही हम एक थप्पड़ के जवाब में 10 थप्पड़ मारेंगे, ना ही एक गाली के जवाब में 10 गाली। लाहौर हाई कोर्ट में पेशी के मौके ते शहबाज गिल मथा बेज़न ऐं मस सां हमलो।
PTI कारकुननि तरफ़ां शहबाज़ गिल खे बचाइण जी कोशिश। कारकुननि शहबाज़ गिल खे मुबैना तौर बेज़ा हणंदड़ ते कड़की पिया। नवाज़ लीग ऐं PTI जा कारकुन आम्हूं साम्हूं। शहबाज़ गिल वाक़े खे गुंडागर्दी करार ॾींदे चयो त असां चमाट जे बदिले चमाट ऐं गार जे जवाब में गार न ॾींदासीं। इन्हनि पंहिंजे करतूतनि जी मस मूं ते हारी आहे। असां गुंडागर्दी न पर सियासत कंदा आहियूं। पेशी दौरान अपोजिशन तरफ़ां मूं ते हमले जा अॻुवाट इतला मिलिया हुआ। PTI वर्कर्स खे पैगाम ॾियां थो त अपोजिशन ते तशद्दुद न कनि। सूबाई वज़ीर नासिर शाह शहबाज़ गिल ते बेइज़्ज़त ऐं मस सां हमले जी मुज़ाहरत कंदे चयो त ॿियनि जी क़यादत लाइ किरियल ॿोली इस्तेमालु थींदी त रद्दअमल ज़रूरी ईंदो। इमरान ख़ान जंहिं सियासी रवायत खे हथी ॾिनी, अॼु PTI खे बि उन जी झलक नज़र आई आहे। तव्हां अदालत खे लिखी ॾिनो हो त मरियम नवाज़ खां वधीक जांच जी ज़रूरत नाहे। हाणे कहिड़नि सबबनि जे बुनियाद ते मरियम नवाज़ जी ज़मानत रद्द करणु घुरो था? अगस्त में मरियम नवाज़ खे घुरायो, पोइ तव्हां पाण ख़ामोश थी विया। अवां मरियम नवाज़ खे ॿीहर छो न घुरायो? लाहौर हाई कोर्ट जो मरियम नवाज़ जी ज़मानत रद्द करण लाइ दरख़्वास्त ते ॿुधणी दौरान नैब खां पुछाणो। डिप्टी प्रोसिक्यूटर नैब चयो त मरियम नवाज़ पेशी जे मौक़े ते सियासी इज्तिमा क़ाइमु करे छॾींदी आहे। सेनेट ज़िमनी चूंडनि सबबि खेसि तलबी नोटिस न माणिया त जीअं इल्ज़ाम न लॻनि। अदालत मरियम नवाज़ खां 7 अप्रैल ते जवाब तलब करे वरितो। नैब जी दरख़्वास्त ॿुधणी लाइ मुक़ररु। सियासतदान सियासत नहीं करेगा तो और क्या करेगा? अब इससे आपको डर लगता है तो मैं क्या कर सकता हूँ? अगर आप ये समझते हैं कि आप मरियम नवाज शरीफ को धमकियों से डरा लेंगे तो सॉरी, ये इंशाअल्लाह ताला कभी नहीं होगा। इंतकाम में भी नाकाम हो गए हो तो अब अदलिया के कंधे पे बंदूक रख के चलाने की कोशिश कर रहे हो। तो मैं अदलिया से ये रिक्वेस्ट करती हूँ कि नैब के इस झूठ का, इस लव एप्लीकेशन का, इस बेहुदा एप्लीकेशन का नोटिस ले और उनके खिलाफ एक्शन ले। 7 वोट्स रिजेक्ट हुए, उससे बड़ा स्कैंडल कैमरा है। ये हुकूमत सिर्फ खुफिया चीजों पे चल रही है, वो भी अब एक्सपोज होकर कौम के सामने आ गई है। तो भाई मैदान में आओ ना, मरियम नवाज शरीफ का और मुस्लिम लीग नून का मैदान में मुकाबला करो। ये कभी हाई कोर्ट कभी नैब, इन चीजों के पीछे क्या छुपते हो? ट्रे में रख के भी मेरे आगे अगर पासपोर्ट लाएं, टिकट लेकर आएं और ECL में मेरा नाम निकालने की कोशिश करें, मैं इनको कहूंगी उठाओ और चलते बनो। आपका ख्वाब मरियम नवाज को बाहर भेजने का भी पूरा नहीं होगा। इंतकामी कार्रवाइनि सां नवाज़ लीग ख़ामोश न थींदी। जेल ऐं ज़मानतूं रद्द कराइण वारनि धमकियुनि सां डिॼारे नथो सघिजे। इमरान ख़ान इंतकाम में नाकामी बाद अदलिया जे कुलनि ते बंदूक हलाइणु घुरे थो। मरियम नवाज़ लाहौर हाई कोर्ट में दाख़िल थियल नैब जी दरख़्वास्त खे खिल जोॻो करार ॾेई छॾियो। अदालत खां नोटिस वठण ऐं एक्शन जो मुतालबो। मरियम नवाज़ चयो त नैब खे बयाननि ते जांच करण जो अख़्तियार कंहिं ॾिनो आहे। आइन ऐं कानून मूंखे सियासत करण जो हक़ ॾियनि था। सियासतदान आवाम जी नुमाइंदगी सियासत न कंदो त छा कंदो? जावेद लतीफ़ जे बयान ते सवाल जे जवाब में मरियम नवाज़ चयो त जावेद लतीफ़ मुहिब वतन पाकिस्तानी आहे। संदसि बयान खे तोड़े मरोड़े पेश कयो वियो। इहा हक़ीक़त आहे त सियासत में इदारनि जी मुदाख़लत बंदि थियणु घुरिजे। हुकूमत खे 3 साल थी विया पर आदमशुमारी जो को बि फ़ैसिलो न थियो। छा इन मां हुकूमत जी नाअहली ज़ाहिर नथी थिए? विरल मफ़ादनि वारी काउंसिल जा फ़ैसिला ॻुझा छो रखिया वेंदा आहिनि? हुकूमत फ़ैसिलनि खे ॻुझो रखंदी त शक पैदा थींदा। हुकूमत पंहिंजनि मामलनि ऐं फ़ैसिलनि में सीक्रेसी ख़तमु करे। मुल्क में जंगी हालतूं त नाहिनि जो CCI जो इजलास जल्द नथो सॾाए सघिजे। सुप्रीम कोर्ट में बल्दियाती चूंडनि बाबति केस ते ॿुधणी दौरान जस्टिस काज़ी फैज़ ईसा जा रिमार्क्स। एडिशनल अटॉर्नी जनरल अदालत खे आगाही ॾींदे चयो त गॾियल मफ़ादनि वारी काउंसिल जो इजलास 24 अप्रैल ते थींदो। जस्टिस काज़ी फैज़ ईसा चयो त अदालती हुकुम बावजूदि अॻूणनि इजलासनि में आदमशुमारी जे नतीजनि ते फ़ैसिलो छो न खयो वियो? हुकूमत मुल्क हलाइण या फ़ैसिला करण जे अहल नाहे। अदालती हुकुम बावजूदि CCI जो इजलास मुलतवी थियणु आइनी इदारे जी तौहीन आहे। छा मुल्क में इन तरीक़े सां हुकूमत हलाई वेंदी? सिंध खां सवाइ को बि सूबो वफ़ाक़ी हुकूमत सां इख़्तिलाफ़ नथो करे। सूबनि खे घुरायो ऐं आदमशुमारी जो हा या न में फ़ैसिलो करियो। NA 75 ते पोलिंग दौरान हुकूमती उहिदेदारनि, सिक्योरिटी एजेंसीज़ ऐं सियासी नुमाइंदनि तरफ़ां इख़्लाक़ी ज़ाब्ते जी भञकड़ी कई। इलेक्शन कमीशन NA 75 डस्का ते नंढी चूंड वारे मामले ते सुप्रीम कोर्ट में जवाब जमा कराए छॾियो। जवाब में इलेक्शन कमीशन चयो आहे त ज़िला इंतज़ामिया जी नाकामी सबबि पोलिंग वारे ॾींहुं संगीन तशद्दुद जा वाक़िया पेश आया। पंजाब सरकार डस्का में सिलेक्टेड ऑफिसर मुक़ररु करे ज़िमनी चूंडनि खे तकरारी बणायो। ज़ाब्तनि जी भञकड़ी, तशद्दुद ऐं फायरिंग जे वाक़ियनि सबबि इलेक्शन कमीशन चूंडनि खे कलअदब करार ॾिनो हो।
कोरोना केसिस वधण ते सिंध में 1 महीने लाइ स्मार्ट लॉकडाउन लागू करण जो ऐलान। गृह खाते सूबे में 15 अप्रैल ताईं स्मार्ट लॉकडाउन लागू करण जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। नोटिफिकेशन में चयो वियो आहे त लॉकडाउन दौरान मार्केट, शॉपिंग मॉल्स ऐं शादी हॉल्स सुबुह जो 6 खां रात जो 10 वॻे ताईं खुलियल हूंदा। शादी हॉल्स ऐं होटलनि में खाधो खाराइण ते पाबंदी लागू। दरगाहूं, सिनेमा घर ऐं थिएटर्स बंदि करण जो ऐलान। नोटिफिकेशन में चयो वियो आहे त तफ़रीही पार्क शाम जो 6 वॻे ताईं खुलियल हूंदा। लॉकडाउन में मेडिकल स्टोर्स, इस्पतालूं, पेट्रोल पंप्स, खीर जा दुकान ऐं बेकरीज़ बंदि न थींदियूं। कोरोना जे सभ खां वधीक मुतासिर इलाइक़नि में स्मार्ट लॉकडाउन लॻाइण जा अख़्तियार डीसी हवाले। सरकारी निजी ऑफिसिस में 50% खां वधीक मुलाज़िम घुराइण ते बि पाबंदी। सिंध सरकार जो ऐलान थींदे ई भिरशिया में लतीफ़ सरकार जी दरगाह बंदि। इंतज़ामिया ऐं पुलिस मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां पहुतल ज़ाइरीन खे दरगाह मां ॿाहिरि कढी छॾियो। मटियारी वेझो ख़ौफ़नाक हादसे जे वधीक 2 ज़ख़्मियुनि दम ॾेई छॾियो। फौतन जो अंग 4 थी वियो। फौतन में ड्राइवर मोहम्मद अब्बास, बारडो मोहम्मद हसन, मोहम्मद अकरम ऐं इसहाक़ शामिल। 36 मुसाफ़िर ज़ख़्मी, 16 ज़ख़्मी नाज़ुक हालत में हैदराबाद रेफर। पुलिस मूजिब मुसाफ़िर कोच कार खे बचाइण दौरान ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी भित सां टकराइजी वई हुई। कोच कराची खां पंजाब वञी रही हुई। सखर में बाहि लॻण सबबि फ़ौज जड़ियल औरत जे वारसनि साहुरनि ते क़त्ल जो इल्ज़ाम लॻाए छॾियो। प्रेस क्लब वारो लाश सूदो धरणो। एहतजाज दौरान कदीर सुमरो दाहियो त संदसि भेण शबाना खे मुड़ुस ऐं साहुरनि तशदुद जो निशानो बणाइण बाद बाहि ॾिनी। असांखे ॿुधायो वियो त भेण आपघात कयो आहे। डॉक्टर ॿुधायो त शबाना जो 90% जिस्म सड़ी चुको हो। DSP सिटी मुज़ाहिरीन खे ख़ातिरी कराई त पोस्टमार्टम रिपोर्ट अचण बाद केस दाख़िल करे ज़िम्मेवारनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। पुलिस जी ख़ातिरी बाद धरणो ख़त्म कयो वियो। उमरकोट पुलिस कार में बकरियूं चोरी कंदड़ गिरोह के सोघो करे वरितो। एक औरत समेत 3 जवाबदार गिरफ़्तार। उमरकोट पुलिस मूजिब जवाबदारनि घर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां बकरियुनि समेत मुख़्तलिफ़ चोरियूं करण जो एतराफ़ कयो। जवाबदारनि में टैक्सी ड्राइवर मसीहा, साजिद ख़ासकेली ऐं हिकु औरत शामिल आहे। पुछा ॻाछा जारी। थरपारकर ज़िले जा 11 पुलिस एहलकार गुटकनि समेत मनशियात जे कारोबार में मुलविस हुजण जे इल्ज़ाम हेठि मुअतल। एहलकारनि में नवाब संग्रासी, प्रकाश, मोहम्मद रमज़ान, भीरजी, अब्दुल अज़ीज़, मोटू, शाहनवाज़, आरिफ कोसो, प्रताप, अंचलू ऐं ॿिया शामिल। पुलिस संगीन ॾोहनि में मुलविस ॾोहारियुनि खे गिरफ़्तार न करे सघी। जांच ऑफिसर ॾोहारी कचे में लिकी वञण जो जवाज़ ॼाणाए पेश कनि था। मुतासिर दाहूं कनि था त ॾोहारी शहर में आज़ाद घुमी रहिया आहिनि। संगीन ॾोहनि में मुलविस ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करणु पुलिस जी ज़िम्मेवारी आहे। शिकारपुर जे डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज SSP शिकारपुर खे ख़त लिखी छॾियो। ज़िले में नोगो एरियाज़ ख़त्म करण जो हुकुम। ख़त में चयो वियो आहे त क़त्ल, फुर, जिन्सी ज़ाती ऐं अग़वा जे केसिस में जवाबदार गिरफ़्तार न कया विया। पुलिस जे चालान में नामज़द जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करे अदालत ॾांहुं पेश कयो वञे त जीअं कार्रवायूं अॻिते न हली सघनि। डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज पंहिंजे ख़त में चयो त साॻियत मामलनि ते 6 महीना अॻु बि ख़त लिखियो हो पर का अॻुभराई न थी। प्यारोलुंड भरिसां ख़ौफ़नाक हादसे में हिक ई कुटुंब जा 4 भाती अजल जो शिकार। गुलाम हुसैन लुंड स्टॉप ते तेज़ रफ़्तार डंपर ऐं चिंची रक्षा में टक्कर। चिंची में सवार ज़ाल मुड़ुस ऐं मासूम ॿारड़ा फौत थी विया। फौतन में वीरसी भील, संदसि ज़ाल नामा, 2 वरनि जो पुटु हरेश ऐं भाइटियो राजेश शामिल। पुलिस जो चवणु आहे त चिंची में सवार माण्हू प्यारोलुंड खां टंडोलायार वञी रहिया हुआ त हादसो पेश आयो। लॉकअप खे तालो लॻाइण विसरी वियो या कैदी भॼाइण जी साज़िश। वगड़ थाणे जे लॉकअप मां 2 जवाबदार फरार। जवाबदार इम्तियाज़ मुग़िरी, दोस्त मोहम्मद पहवर फरार थियण में कामयाब थी विया। वाक़े खां पोइ पुलिस में थरथलो। एहलकारनि जी नाअहली लिकाइण जी कोशिश बि जारी। पुलिस जो चवणु आहे त ड्यूटी ते मुक़रर संतरी खां लॉकअप खे तालो लॻाइण विसरी वियो हो। जवाबदार तालो खुलियल ॾिसी फरार थी विया। SSP कंबर शिदात कोट वगड़ थाणे जे वॾे मुंशी सूदो 3 एहलकारनि खे मुअतल करे छॾियो। जवाबदार फरार थियण जो केस दाख़िल थियण बाद 4 एहलकार लॉकअप हवाले। जामशोरो टोल प्लाज़ा वटि SRP जे बरतरफ़ एहलकारनि तरफ़ां मोटरवे ते धरणो हणण जी कोशिश। DSP कोटली ऐं मुज़ाहिरीन में ॻाल्हियूं कामयाब थियण बाद पुलिस बरतरफ़ एहलकारनि ते कड़की पई। मुज़ाहिरीन में भाॼ पइजी वई।
पुलिस 10 बरतरफ़ एहलकारनि खे गिरफ़्तार करे वरितो। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त बरतरफ़ एहलकारनि पंहिंजे जाइज़ मुतालबनि लाइ एहतजाज कयो। मसइला हल करण बदिरां जाम शुरू पुलिस हथां तशदुद करायो वियो। असां पंहिंजे घर में वियासीं, वरी हे वाइकियो असां सां थियो आहे जेको बाहि ॾेई विया असांजे घर खे साड़े। जान खे ख़तरो आहे, नंढड़ा ॿार ने राति जो अची बाहि ॾियनि था, असांखे ख़बर बि न आहे। अगवाबाद मज़हब तब्दील करायल धीअ जी वाज़ियाबी लाइ एहतजाज करण जी सज़ा। तंगवाणी में शरपसंद शागिर्दियाणी कविता जे घर के ॿाहिरि ई साड़े छॾियो। समूरो सामान सड़ी रख। कविता जा घर भाती खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल। कविता जे वालिद तख्तमल उड टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त धीअ जो अगवा केस दाख़िल करण जी बाज़ियाबी लाइ एहतजाज करण ते घर के ॿाहिरि ॾिनी वई। धीअ जो अगवा बाद ज़बरदस्ती मज़हब तब्दील करायो वियो। इंसाफ़ ॾियण बदिरां असांजे घर के ॿाहिरि ई साड़ियो पियो आहे। कविता जे वारसनि तरफ़ां पुलिस ऐं आला अख़्तियारनि खां इंसाफ़ जो मुतालबो। तंगवाणी पुलिस कविता जे घर के ॿाहिरि ॾियण वारे वाक़े जी जांच शुरू करे छॾी। 2 शकी गिरफ़्तार। पाकिस्तान हिंदू काउंसिल के सदर रमेश कुमार तंगवाणी में कविता और जे घर के ॿाहिरि ॾियण वारे वाक़े जो नोटिस वरितो। MNA रमेश कुमार चयो आहे त मियां मिठो, मुफ्ती नईम ऐं ॿियनि सां थियल मुआहिदे में मज़हब जी जबरी तब्दीली खे ग़लति करार ॾिनो वियो। भरचूड़ी पीर खे को हक़ न आहे त माण्हुनि जे मेड़ में कविता जो मज़हब तब्दील करे। 13 खां 14 सालनि जी निगरी जो मज़हब तब्दील कीअं थो करे सघिजे। हुकूमत खां कविता ओड मामले जो नोटिस वठण ऐं संदसि घर के ॿाहिरि ईंदड़ जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई जो मुतालबो। ॾाहिरके जे टेक्निकल कॉलेज में मुलाज़िम जो फाहो लगल लाश हथ। रोशन मसीह जो कॉलेज के कमरे में पखे में टंगियल लाश हथ आयो। इंतजामिया जांच का अग वाक़े के आपघात करार ॾेई छॾियो। रोशन मसीह कुछ देरी अग नौकरी ते बहाल थियो हो। पुलिस जो चवणु आहे त पोस्टमार्टम बाद वाक़े जी वधीक जांच कई वेंदी। मर्ज़ी की शादी करण हर छोकरी जो बुनियादी हक़ है। वफाकी वज़ीर फवाद चौधरी जो लाहौर यूनिवर्सिटी में शादी की आच से जोड़े के यूनिवर्सिटी में निकाली ॾियण जो लाहौर यूनिवर्सिटी इंतजामिया के फैसले ते नज़रसानी की अपील। फवाद चौधरी चयो आहे त इस्लाम औरतुनि खे जेकी हक़ ॾिए थो उन्हनि में मर्ज़ी की शादी वारे हक़ के मरकज़ी हैसियत मिलियल आहे। छोकिरियुनि खे मिल्कियत सम्झण इस्लाम के ख़िलाफ़ आहे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां शाहिद सियाल। हेडलाइंस सुभाणे बुलेटिन की शुरुआत कंदासीं शॉर्ट ब्रेक खां पोइ।